अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दुलाब जी नई अपडेट दोस्तों अची चुकी है। तव्हां सां शेयर कंदा हलूं अचण वारे एपिसोड में शाहनवाज़ ख़ान रज़न कक्कर वारनि जी हाज़िरी मनसूख़ करण जे लाइ यानी उहो केस खां जेको हथु खणनि था उन मसइले खे हल करण जे लाइ रोकण जे लाइ घर खां निकिरंदो ऐं उन खां पहिरियां हू पंहिंजो प्रोटोकॉल गॾु खणी वेंदो यानी SHO पुलिस वारनि खे बि घुराईंदो त मूंखे मुराद खां बचायो त मां हितां निकिरां न त मुराद मुंहिंजो ढींगो ई ढेरी करे छॾींदो ऐं पंहिंजी सेफ्टी सां हू हितां निकिरंदो शाहनवाज़ ख़ान। ऐं होॾां जेको दोस्तो मां ॿुधाईंदो वञा शाहनवाज़ ख़ान खे इहो परेशानी आहे त जे होॾे वेंदोसि त मुराद पोइ पंहिंजे भाउ खे छॾाए वेंदो, जे होॾां न वेंदोसि त मंसूर ख़ान जेल मां आज़ादु थी ईंदो। हू कोन को हाणे ट्रिक खेॾंदो शाहनवाज़ ख़ान ऐं रज़न कक्कर वारनि खे इहा ख़बर ई न आहे त शाहनवाज़ ख़ान असांखे हितां फसाइण वारो आहे। पुलिस जे ज़रिए या कंहिंजे बि ज़रिए हू उन्हनि खे रोकींदो त जीअं हू हाज़िरी ताईं न पुॼी सघनि। अहिड़े हिसाब सां शाहनवाज़ ख़ान वरी गेम खेॾण वारो आहे राज़न कक्कर वारनि सां ऐं मुराद खे इहे कोशिशि कंदो त मुराद जेको आहे पंहिंजे भाउ खे न छॾाए सघे ऐं उनजे भाउ खे कंहिं ॿिए पासे शिफ्ट कराए छॾींदो शाहनवाज़ ख़ान ऐं पुलिस खे पूरो ज़ोर ॾियाईंदो पुलिस जो। ऐं होॾां जेको आहे दोस्तो मंसूर ख़ान जा जेका घर वारा आहिनि यानी हैदर वारा ॿिया टिया उहे ख़ुशि आहिनि त अॼु मसइलो हल थी वेंदो, लेकिन शाहनवाज़ ख़ान एतिरो जल्दी इहो मसइलो हल करणु कान ॾींदो। असांखे ॾींदा इजाज़त जे अपडेट सुठी लॻी त हिन वीडियो खे लाइक कंदा, हिन चैनल खे बि सब्सक्राइब कंदा, सुठा कमेंट कंदा ऐं दोस्तनि ताईं हिन जी लिंक शेयर कंदा ऐं बेल आइकन खे ऑल ते कंदा। अल्लाह हाफ़िज़।